यहाँ गर्मी में बैग पकड़ के, पानी पकड़ के, पूरा तैयार होके मैं कहाँ जात हूँ, पता है आप मन ला? नहीं पता है? लड़की भगाए ला। तो चलो, मैं घर से निकलत हूँ संगवारी हो, एक गाड़ी भी खड़े हे और बीच रास्ता में रुक के थोड़ा पानी पियो, काबर बहुत ज्यादा गर्मी है, खतरनाक टाइप से तात तात हवा चलत हे। और फिर निकल चुके हैं अपन मंजिल में जाए बर। तो देख सकथो, 2000 years later. मैं लड़की वड़की भगाए नहीं जात हूँ संगवारी हो, मैं आहूँ टिकेन भैया के घर। तो देख सकथो, हमन जावत हन टिकेन भैया के घर और चाबी ल भुला गे रहों, तो चलथन अंदर टिकेन भैया के घर, कैसे आप मन ला दिखाथों। और ये हरे ओकर एंट्री, ये पहली वाला घर हरे जो पहली बने रहिसे, तो देख सकथो। और ए तरफ और बनत हे घर, और ओ डहर अउ हे, हाथ दिखात हे भैया ह। अब ए डहर घर बनत हे, वो साइड बखरी हे। हमन जाने कहाँ वाला हन, तेला बाद में बताहूँ। पहली तो टिकेन भैया के रूम ला दिखात हूँ। फुल हाँसत हो कई, हमन जाने वाला हन रामधुनी में। तो आप मन वीडियो में बने रहो और नेक्स्ट पार्ट ला जरूर देखू, तभे आप मन ला समझ आही।